अधूरा के डांगा जीतो, डांगा बीजेपी है, लकीर खाते। अच्छा। पार्टी लाइन बारे डांगों बोलीजे कोनी। अच्छा। अरे हनुमान तो खुद बींद है। हाँ। पहले जड्डू होनो चाहिए। तो आप काई केवो? हनुमान जी जीती। हनुमान जी जीती? हनुमान जी जीती। 20,000। एक। अच्छा, थे ददवाड़ी का हो? हाँ। खास हनुमान जी का वोटर हो? हाँ। ठेठ हूँ, आज हूँ, 21-25 साल। अच्छा, तो मतलब इनको कहण को मतलब है, धूड़ डिगे तो बिरमा डिगे। बिरमा डिगे। बस, बस, बस। आई साहब है, मान तो आप ही। तो भाई साहब, था मन्ने मतलब बहुत जोरदार आदमी लाग्या और ताली मिलाऊं थांका हूँ। और हनुमान जी का थे ना, मतलब एकदम पक्का एन भगत हो। पक्की छियां आवे। छियां आवे ना? हाँ। ए, the, the, the. हाँ। हैं? एन करो अगर the, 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 the. हाँ, एला। हाँ, वाह, वाह। ठीक है। तो सा, अठे आज रूण के मायने हनुमान जी आई, तो थाने आज रूण के मायने हनुमान जी को काई माहौल लागे? हनुमान जी रो माहौल बहुत तगड़ो है। अच्छा। एन 101% हनुमान जी री जीत है। डांगा आंगा माटे कोनी आंदो लागे। तो काई कारण है कि ना थाने हनुमान विकास करायो। अच्छा। एना विकास की कड़ी मां तोड़नी नहीं चाहवा। विकास की कड़ी ते तोड़नी कोनी चाहो। ए विपक्ष वाला कने कोई मुद्दो कोनी। अच्छा। पण एक ही मकसद के हनुमान को हराओ। अच्छा। पण एक ही मकसद हनुमान ने हराओ। अच्छा। और बे मुद्दे माथे बात ही कोनी करे। हाँ। एन मां यदि खींवसर हनुमान ने हराई दां, तो मां तो रोवा जका रोवा, खींवसर अलावा दूजा जगह पे घणा रोवे के एला का आदमी था क्यों हराई? अच्छा, अच्छा। तो आपको काई कहणो है सा? अच्छा, थाको कहणो है कि मतलब रेवत जी डांगा है जका जीती? नहीं, नहीं साहब, माने आरएलपी रो प्रत्यक्ष विधानसभा में हुणो। ए पर रेवत जी रहेगा है ना? अच्छा। माने एमएलए जो जोईजे दबंग। अच्छा। मीडिया रामू कटी बोले, ऑल इंडिया में भी आवाज जाणी जोईजे। हाँ। अच्छा, अच्छा। तो जान छाड़ दीजे ना, बढ़िया ही काम है नी सा, पंडाल ले आया छोरा ने। तो जान छाड़े जना तो बींदणी आवे सा। आरएलपी रे राज में मजा ही मजा। मजा ही मजा। ए दूधोड़ा के डांगा जीता, डांगा बीजेपी है, लकीर खाते। अच्छा। पार्टी लाइन बारे डांगों बोलीजे कोनी। अच्छा। अरे हनुमान तो खुद बींद है। हाँ। पहले जड्डू होनो चाहिए। अच्छा, अच्छा। अच्छा, तो आप काई केवो? हनुमान जी जीती। हनुमान जी जीती? हनुमान जी जीती। 20,000। आ काई थाने कोई अपनो आयो राते? अपनो कोई नहीं आयो। खड़ो हूँ दुबो, बीजी तो बोला कोनी, फोन करे जिकर माने हाजर रेवे ने, रेवे जको एक चुन्ना भेजना, यहाँ भी कोनी। तो हनुमान जी थाके मतलब कोई काम पड़े जितवार या फोन करो जितवार आवे? जितवार हाजिर हुए। जितवार हाजिर हुए। अच्छा, अच्छा। तो एक गाँव ददवाड़ी हमारा, ददवाड़ी। अच्छा, थे ददवाड़ी का हो? हाँ। अरे, मतलब, खास हनुमान जी का वोटर हो? हाँ, ठेठ हूँ, आज हूँ, 21-25 साल। अच्छा, तो मतलब, इनको कहण को मतलब है, धूड़ डिगे तो बिरमा डिगे। बिरमा डिगे। बस, बस, बस। आई साहब है, मान तो आप ही। नुकसान कुण करे? नहीं, ए बात रहूं दो। 20 साल दे और दे दो। ए खुद ही कहे, मारे टाबर माने 1 लाख ही है। किला मांगे, माने काम करे, मां किला बोले क्यों? किला खा बंद नहीं बोला। तो भाई साहब, था मन्ने मतलब बहुत जोरदार आदमी लाग्या और ताली मिलाऊं थांका हूँ। और हनुमान जी का थे ना मतलब एकदम पक्का एन भगत हो। पक्की छियां आवे। छियां आवे ना? हाँ। ए, the, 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 the. हाँ। हैं? एन करो अगर the, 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 the. हाँ, एला। हाँ, वाह, वाह। ठीक है।